हेलो फ्रेंड्स वेलकम टू यूटी एजुकेशन मु उपेंद्र बेहरा आपण माननकु स्वागत करुची। आई होप समस्ते भलरे थिबे। तो देखंतु पिला माने आजि मु नेइके आसी खास करी +3 पॉलिटिकल साइंस हॉनर्स स्टूडेंट माननक पई से माने जे कोनोसी कॉलेज किंबा यूनिवर्सिटी रे पढंतु ना काहेकि जेउ माने पॉलिटिकल साइंस हॉनर्स स्टूडेंट से माननक पई एही वीडियोटी बहुत ही हेल्पफुल रहइबो बोली मोर विश्वास। तो जेउ माने फर्स्ट सेमिस्टर रे जो माने एग्जाम देई नाहंती से माने देबे वर्तमान से माने पढुछंती तो तांको पई भिडियोटे मु पूर्वर कहली खास करी हेची एवं एहा कोन ना फर्स्ट सेमिस्टर पेपर 1 रु सब एगुडा कवर करा हेची। टॉपिक टेर ना होची लिबरालिज्म, जदि आमे संख्या परे कहिबा उदारवाद बोली आमे ताकू कहि थाउ। तो पिला माने जमारु टेंशन नियोनी, आज आमे ये जो लिबरालिज्म विषयटी अछि आमे ताकू आज आलोचना करिबा एवं आपनकर जो जेते सब दीटा पेपर रहिला पेपर 1 एवं पेपर 2 आपनकर जो फर्स्ट सेमिस्टर रहिला तो सेई पेपर 1 एवं पेपर 2 बा दुईटी पेपर को आमे प्रथम रु शेष पर्यंत डे बाय डे आमे आलोचना करिबा। जदि आपण वीडियो को नूतन कर देखुथंती प्लीज चैनल को सब्सक्राइब करंतु एवं पाखरे थिबा बेल आइकन को प्रेस करंतु जहा द्वारा कि मु जेते बेले भी पॉलिटिकल साइंस हो किंबा हिस्ट्री हो किंबा जियोग्राफी एवं विभिन्न प्रकार वेरियस टाइप ऑफ एजुकेशनल वीडियो मु जेते बड़े भी पोस्ट करी आपण देखि परिबे सर्वप्रथमे। तो चलंतु आउ देर न करी वीडियोटी को स्टार्ट करबा पिला माने हला। खास करी वीडियोटी +3 हॉनर स्टूडेंट मान को पई ही हेची। तो यदि हमें देखंतु पिला माने आपण माने स्क्रीन ऊपर देखि परछंती एटरे मेंशन करा हिची। देखंतु मीनिंग हमें देखिबा आज उदारवाद एक्चुअली हमें काहा को कहि थांती। तो उदारवाद रो मीनिंग देखिबा। तो देखंतु उदारवाद लिबरालिज्म मूल लाटिन शब्द लाइबर रु आसी अछि। ए जो मु कहली ए उदारवादटा मूल लाटिन शब्द आपण मान को अनुरोध आपण माने टिके नोट करू थांतु, आपण को खाता रे नोट करंतु हैला अथवा स्क्रीनशॉट नै कि ताकू परे मध्ये नोट करि परिबे। नोट कला परे कोन हो पिला माने जल्दी रिवीजन करबा पई आपण मान को सुविधा हबो एवं परे ताकू पढिबा पई मध्ये सुविधा हबो। तो पेन पेपर नै कि आपण माने बसंतु। तो मु कहली उदारवाद लिबरालिज्म मूल लाटिन शब्द लाइबर रु आसी अछि जहार अर्थ स्वाधीनता बा आमे कहि परिबा लिबर्टी स्वाधीनता। आमे जदि देखिबा ताहले लिबरालिज्म टा एक्चुअली आमे देखिले जे एहा होची स्वाधीनता हैला। मनुष्य सांगरे जेमती स्वाधीनता अंतःप्रत भावे जड़ित होईची एई लिबरालिज्म सांगरे मध्ये ए जो लिबर्टीटा स्वाधीनताटा बहुत ओतप्रोत भावे जड़ित होईची हैला। पिला माने क्लियर हे गले ए जो उदारवाद मु कहली तार अर्थ ही एक्चुअली स्वाधीनता हैला। आम समस्तंकर स्वाधीनता अछि पिला माने आमे बुलुछे खेलुछे आमे नाचुछे विभिन्न जगह को भ्रमण करूचे आमर स्वाधीनता अछि। तो ए लिबरालिज्म रे आमर स्वाधीनताटा संश्लिष्ट हेइची बोली आमे कहि परिबा हैला। पिला माने आमे मोटामोटी भाबरे बुझी गले आमे जेतेटा बुझिबा कथा। देखंतु नेक्स्ट कोन मेंशन करा हिची एठारे केतेक मध्य भिन्न मत पोषण करी कहंती जे एहा स्पेनीय शब्द लाइबेरलिस रु उद्धृत होईची। एहा को मध्य नोट करंतु पिला माने जल्दी जल्दी नोट करंतु काई ना वीडियो बहुत लॉन्ग हे जिवो। केतेक मत पोषण करंती एहा होची स्पेनीय शब्द लिबरालेस रु उद्धृत होईची बोली केतेक मत पोषण बा केतेक कहंती। मोटामोटी भावे समस्त प्रकार मानवीय गुण एथि सहित जड़ित अटे। आमे जदि देखिबा मोटामोटी भावे कोन रे पिला माने एठारे मानवीय गुण जड़ित अछि हैला। एहा एक भावधारा जहा कि शासन नीति सामाजिक संगठन तथा गोष्ठीर जीवन धारा को स्वाधीनता सह संजोग करे हैला। पिला माने एही उदारवादटा को आमे पूर्वरु कहिले एहा होची स्वाधीनता। एहा स्वाधीनता सांगरे संश्लिष्ट एठारे मध्ये वर्णना करा हिची जे एहा कोन ना गोष्ठीर जीवन धारा को स्वाधीनता सह संजोग करे हैला। पिला माने जदि आपण माननकु केही पचारि दिए जे उदारवाद कोन ना उदारवाद होउची स्वाधीनता बा उदारवाद स्वाधीनता सांगरे ओतप्रोत भावे जड़ित होईची बोली आपण माने कहि परिबे हैला कि पिला माने एहा स्पेनीय शब्द लिबरालिस रु आसी अछि बोली मध्य कहिबे। तो नेक्स्ट आमे जदि संज्ञा देखिबा आमे जदि डेफिनेशन को देखिबा पिला माने देखंतु डेफिनेशन को संज्ञा को देखंतु ए जो रहिला डेफिनेशन आपण माने डेफिनेशन को देखंतु। जदि आमे डेफिनेशन को देखिबा पिला माने तो देखि परछंती आपण माने बर्ट्रांड रसेल्स
ବର୍ଟ୍ରାଣ୍ଡ ରସେଲ କ'ଣ କହିଛନ୍ତି ଯେ ବାସ୍ତବ ଦୃଷ୍ଟିରୁ ଉଦାରବାଦ ହେଉଛି ନିଜେ ବଞ୍ଚି ଅନ୍ୟକୁ ବଞ୍ଚାଇବା। ନା ନିଜେ ନିଜେ ବଞ୍ଚିବା, ନିଜେ ନିଜେ ରୋଜଗାର କରିବା, ନିଜେ ଖାଇବା, ନିଜେ ହିଁ ବଞ୍ଚିବା, ନିଜେ ସବୁ କରିବା, ସେମିତି ନୁହଁ। ବର୍ଟ୍ରାଣ୍ଡ ରସେଲଙ୍କର ତାଙ୍କର ଭାବନା ଦେଖ, ତାଙ୍କର ଥଟ୍କୁ ଦେଖ ପିଲାମାନେ। ସେ କ'ଣ କହିଛନ୍ତି, ନିଜେ ବଞ୍ଚି ଅନ୍ୟକୁ ବଞ୍ଚାଇବା, ଶୃଙ୍ଖଳା ବ୍ୟାହତ ନ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସହିଷ୍ଣୁତା ବା ଆମେ କହିପାରିବା ଟଲେରାନ୍ସ ଯୋଉଟା ହେଲା କି ପିଲାମାନେ, ସହିଷ୍ଣୁତା ଏବଂ ସ୍ୱାଧୀନତା ଉପଭୋଗ କରିବା ହେଲା। ଆମେ ଯେତେ ପାରିବା ସେତେ ସ୍ୱାଧୀନତା ଆମେ ଉପଭୋଗ କରିପାରିବା ହେଲା। ଶୃଙ୍ଖଳା ବ୍ୟାହତ ନ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବା ଆମେ କହିପାରିବା ଆମର ଯୋଉ ଡିସିପ୍ଲିନ, ଆମର ଶୃଙ୍ଖଳା ଆମର ନ ଭାଙ୍ଗିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ସ୍ୱାଧୀନତା ଉପଭୋଗ କରି ଚାଲିଥିବା ହେଲା ପିଲାମାନେ। ଆମେ ସହିଷ୍ଣୁତା ଆମେ କହିପାରିବା ଏକ ପ୍ରକାର କ'ଣ ନା ଆମେ କହିପାରିବା ଆମେ ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳା ସହିଷ୍ଣୁତା ଆମେ ରକ୍ଷା କରି ଚାଲିବା ହେଲା ପିଲାମାନେ। ସଂଯତ ହେବା ହେଲା, ସଂଯତ ହେବା, ନିଜେ ବଞ୍ଚି ଅନ୍ୟକୁ ବଞ୍ଚାଇବା, ଆଉ ରାଜନୀତି କ୍ଷେତ୍ରରେ ଧର୍ମାନ୍ଧ ନ ହେବା ବା ଆମେ କହିପାରିବା ରାଜନୀତି କ୍ଷେତ୍ରରେ ଆମେ କ'ଣ ନା ଆମେ ମିଥ୍ୟାବାଦୀ ହେବା ନାହିଁ ହେଲା ପିଲାମାନେ। ରାଜନୀତି କ୍ଷେତ୍ରରେ ଆମେ ଧର୍ମାନ୍ଧ ହେବା ନାହିଁ, ମିଥ୍ୟାବାଦୀ ହେବା ନାହିଁ। ତାହା ହେଉଛି ବର୍ଟ୍ରାଣ୍ଡ ରସେଲଙ୍କର ମତ ଏବଂ ତାଙ୍କର ଆମେ କହିପାରିବା ଏକ ପ୍ରକାର ତାଙ୍କର ହେଉଛି ଏହା ଥଟ୍। ପିଲାମାନେ ବୁଝିଗଲେ? ମୁଁ ଇଂରାଜୀଟା କହୁନାହିଁ, ଆପଣମାନେ ସ୍କ୍ରିନଶଟ୍ କିମ୍ବା ପଜ୍ କରିକି ଭିଡ଼ିଓକୁ ଆପଣମାନେ ଲେଖିପାରିବେ ହେଲା ପିଲାମାନେ। ନେକ୍ସଟ ଦେଖନ୍ତୁ, ନେକ୍ସଟ ଦେଖ ପିଲାମାନେ, ସାର୍ଟରୀଙ୍କ ମତରେ ସାର୍ଟରୀ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ନା ସାଧାରଣତଃ ଉଦାରବାଦ ତାତ୍ତ୍ୱିକ ଦୃଷ୍ଟିରୁ ତଥା ବ୍ୟବହାରିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ବ୍ୟକ୍ତି ସ୍ୱାଧୀନତାର ନ୍ୟାୟିକ ପ୍ରତିରକ୍ଷା ଏବଂ ସାମ୍ବିଧାନିକ ରାଷ୍ଟ୍ର ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ବୁଝାଏ। ସାର୍ଟରୀ ବି ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଏଠାରେ ବର୍ଣ୍ଣନା ଏକ୍ସପ୍ଲେନ୍ କରିଛନ୍ତି ପିଲାମାନେ। ଦେଖ ଯେ ସାର୍ଟରୀ କହିଛନ୍ତି ଉଦାରବାଦଟା ହେଉଛି ଗୋଟେ ହେଉଛି ଥିଓରିଟିକାଲ ମେଟର ବା ଆମେ କହିପାରିବା ତାତ୍ତ୍ୱିକ ତତ୍ତ୍ୱ ବୋଲି ସେ କହିଛନ୍ତି ହେଲା କି ପିଲାମାନେ। ଆଉ ବ୍ୟବହାରିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ବ୍ୟକ୍ତିର ଯୋଉ ଆମର ଯେତେ ମୁଁ ପୂର୍ବରୁ କହିଲି ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିର ସ୍ୱାଧୀନତା ଅଛି, ଆମର ସମସ୍ତଙ୍କର ସ୍ୱାଧୀନତା ଅଛି, ସେଇ ତାତ୍ତ୍ୱିକ ଆମେ କହିପାରିବା ସ୍ୱାଧୀନତା ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଆମେ କହିପାରିବା ଗୋଟେ ପ୍ରକାର କ'ଣ ନା ସେଇ ସ୍ୱାଧୀନତା ସାଙ୍ଗରେ ଏଇ ମଣିଷର ବ୍ୟବହାରିକ ଜିନିଷଟା ପୁରା ଲାଖିକି ଅଛି ନା ନାଇଁ ରେ ପିଲାମାନେ, ଲାଖିକି ଅଛି। ମଣିଷ ଯାହା କରେ ତାର ସ୍ୱାଧୀନତା, ସେ ସ୍ୱାଧୀନତା ପାଇଛି, ସେ ତାର କରିବ ହେଲା ପିଲାମାନେ। ସେ ସମସ୍ତ ପ୍ରକାର ସ୍ୱାଧୀନତା ପାଇଛି ଏବଂ ସେ ସେହି କାର୍ଯ୍ୟକୁ ତୁଲାଉଛି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ, ସୁନ୍ଦର ଭାବରେ ହେଲା କି ପିଲାମାନେ। ଆଉ ଏଠାରେ କୁହାଯାଇଛି ପ୍ରତିରକ୍ଷା ଏବଂ ସାମ୍ବିଧାନିକ ରାଷ୍ଟ୍ର ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ବୁଝାଏ। ଆମେ କହିପାରିବା ପ୍ରତିରକ୍ଷା ଏବଂ ସାମ୍ବିଧାନିକ ରାଷ୍ଟ୍ର ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ମଧ୍ୟ ବୁଝାଇ। ଆମେ ଏଇ ଯୋଉ ସାମ୍ବିଧାନିକ ରାଷ୍ଟ୍ର ବ୍ୟବସ୍ଥା ମୁଁ କହିଲି, ଏଇ ସାମ୍ବିଧାନିକ ରାଷ୍ଟ୍ର ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ଆମେ ଆଉ ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ ସୁନ୍ଦର କି ଆମେ ବୁଝିବା ହେଲା କି ପିଲାମାନେ। ଦେଖ ସାର୍ଟରୀ ବି ତାଙ୍କର ମତ ତାଙ୍କର ଥଟ୍କୁ ଏଠାରେ ଏକ୍ସପ୍ଲେନ୍ କଲେ। ଏବଂ ନେକ୍ସଟ ଦେଖନ୍ତୁ ପିଲାମାନେ, ଭିଡ଼ିଓ ଟିକେ ଲଙ୍ଗ ହେଉଛି, ଜମାରୁ ଟେନସନ୍ ନିଅନି ପିଲାମାନେ, ଆମେ ଆରାମସେ ଟିକିନିକି କରି ଆମେ ଦେଖିବା ହେଲା। +3ର ପ୍ରାୟତଃ ଫାର୍ଷ୍ଟ ସେମିଷ୍ଟାର ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ରହିଲା, ଫାର୍ଷ୍ଟ ସେମିଷ୍ଟାରର ମୁଁ 2ଟି ଯାକ ପେପରକୁ କଭର କରିବି, ଡେ ବାଇ ଡେ କରିକି ମୁଁ କଭର କରିବି। ଏବଂ ଆପଣ ନିଜେ ଏକୁଟିଆ ଦେଖନ୍ତୁନି ଏହି ଭିଡ଼ିଓକୁ, ଆପଣ ଯେତେ ପାରିବେ ଆପଣଙ୍କର ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ବହୁତ ମାନେ ବହୁତ ପରିମାଣରେ ଆପଣ ସେୟାର କର ହେଲା। ସେୟାର କର ଯାହାଫଳରେ ସେମାନେ ବି ଏବେ ଲକଡାଉନ ସମୟ ଘରେ ବସିଛନ୍ତି, କଲେଜକୁ ଯାଇପାରୁନାହାନ୍ତି, ତ ସେମାନେ ବି ଏଇ ଭିଡ଼ିଓର ଫାଇଦା ପାଇପାରିବେ ହେଲା। ଆଉ ନୂଆ କରି ଆସିଥିଲେ କହିଲି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ଯେତେବେଳେ ଯାହାଫଳରେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ବି ଭିଡ଼ିଓ ପୋଷ୍ଟ କରିବି ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ନୋଟିଫିକେସନ୍ ଯିବ ଏବଂ ଆପଣ ତାକୁ ଦେଖିପାରିବେ ସହଜରେ। ତ ଦେଖ ପିଲାମାନେ, ଅଧ୍ୟାପକ ଲାସ୍କି କ'ଣ କହୁଛନ୍ତି? ଲାସ୍କି କହୁଛନ୍ତି ଯେ ଉଦାରବାଦକୁ ବିଶ୍ୱାସ ଅପେକ୍ଷା ଏକ ମନୋଭାବର ପ୍ରକାଶ କରିବା ଅଧିକ ଗ୍ରହଣୀୟ ହେଲା। ୟାକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବା ଅପେକ୍ଷା ମନୋଭାବରେ ବା ଆମେ କହିପାରିବା ଏକ ପ୍ରକାର କ'ଣ ନା ପ୍ରକାଶ କରିବା ବା ଅଧିକ ଗ୍ରହଣୀୟ ଅଟେ ବୋଲି କହିଛନ୍ତି। ଏହା ସ୍ୱାଧୀନତା ପ୍ରତି ଅନୁରାଗ ଜନ୍ମାଏ। ଏହି ଅନୁରାଗ ବଳପୂର୍ବକ ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ସହନଶୀଳତା, ପୂର୍ବରୁ କହିଛି ଟଲେରାନ୍ସ, ସହିଷ୍ଣୁତା, ସହନଶୀଳତା ଏକା ହେଲା। ତ ଦେଖ ପିଲାମାନେ, ଆମେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଏହା ବୁଝିଗଲେ ଯେ ଏଇ ଯୋଉ ଲାସ୍କି ଯୋଉ କଥା କହିଲେ, ସାର୍ଟରୀ ଯୋଉ କଥା କହିଲେ ଏବଂ ବର୍ଟ୍ରାଣ୍ଡ ଯୋଉ କଥା କହିଲେ, ଆପଣମାନେ ଏଇ ଯୋଉ ତାଙ୍କର ଯୋଉ ଡେଫିନେସନ୍ ଗୁଡ଼ାକ, ସଂଜ୍ଞା ଗୁଡ଼ାକ ଆପଣମାନେ ଆପଣଙ୍କର ପେପରରେ ଆପଣ ନୋଟ୍ କରନ୍ତୁ। ମୁଁ ପୂର୍ବରୁ କହିଲି ଆପଣ ନୋଟ୍ କଲେ ଆପଣ ରିଭିଜନ୍ ହେବ ଏବଂ ନୋଟ୍ ମଧ୍ୟ ଏହାକୁ ତିଆରି କରିପାରିବେ
ହେଲା ପିଲାମାନେ नेक्स्ट आमे देखिबा एबे कोन डेफिनेशन संगरे कोन सब रहिछि देखो पिला माने लास्की गले एवं जी नेक्स्ट आमे देखिबा जीएच सेबाइन कोन कहउछंती जीएच सेबाइन उदारवाद को कोन कहउछंती देखंतु पिला माने उदारवाद को दुईटी अर्थरे प्रयोग करा जाई पारे संकीर्ण अर्थरे उदारवाद सूचाई दिए संरक्षणवाद एवं समाजवाद मध्यरे गढ़ी उठुथिबा परिस्थिति किंतु उदारवाद अर्थरे यह समस्त प्रकार प्रभुत्ववाद को विरोध करी गणतंत्र को विश्वास करिथाय मु जाने पिला माने आपननको टिके बुझिबा पई कष्ट होथिबो सेहिथि पई मु आपननको कहिली जे उदारवाद होउची स्वाधीनता लिबर्टी बा उदारवाद संगरे स्वाधीनताटा संश्लिष्ट हेकी रहिछि खाली आपण माने सेतकीटा बुझ पिला माने सेतकीटा बुझले ही ए उदारवादटा को बहुत क्लियरली तुम माइंड रे तुमे सेट करि परिबो हैला एते बुझिबार नाही याकू पूरा नोट करो आ नोट करी बुझिबा पई चेष्टा करो आ जदि जोटा न बुझी होउची मते सीधा कमेंट माध्यम रे जणैबो जे मु एटा बुझी पारली नाही एटा कोन बोली हैला कि पिला माने आ वीडियो को लाइक करिवो हैं वीडियो को लाइक कर दबो देखो पिला माने एबे हमें विश्लेषण को आसीबा एनालिसिस को एबे हमें आसीबा उपरोक्त एई जो हमें जते गुडिए भी एई जो संज्ञा देखिले डेफिनेशन को देखिले हैला पिला माने जो एई गुडा को कोन ना आमे जदि गुटे अर्थरे देखिबा ताहले कोन पिला माने एगुडा को होउची उदारवाद व्यक्ति स्वाधीनता को वृद्धि करे मु जदि कहिबी तुमको जो मु पूर्वरु कहली आमर प्रत्येक मनिषर गोटे स्वाधीनता अछि व्यक्ति स्वाधीनता अछि आज आमर स्वाधीनताटा अछि सेटा को वृद्धि करे हैला अधिक विश्वास जन्माई अधिक सहिष्णुता अधिक माने जन्माई हैला जहा फल रे आमे एई उदारवाद प्रति आमे बा आमे आकृष्ट ही जाउछे बोली आमे कहि परिबा हैला पिला माने बुझी गले आ जो हमर मानवीय मूल्यबोध भित्तिक जो आमर परिवेश गुटे अछि सेटा को मध्य बहुत सहज रे से सृष्टि करि पारे हैला पिला माने आ जो हमर रहिछि बौद्धिक धार्मिक राजनीतिक एवं अर्थनीतिक क्षेत्र रे उदारवाद प्रदान करछि स्वाधीनता देखो पिला माने आमर बौद्धिक क्षेत्र रे उदारवाद रहिछि धार्मिक क्षेत्र रे जो रिलीजियस सेक्टर अछि सेठी मध्य आमर उदारवादटार बहुत बड़ रोल अछि हैला कि पिला माने आ जो आमर रहिछि राजनीति क्षेत्र रे मध्य उदारवाद रो बहुत बड़ रोल अछि एवं अर्थनीतिक क्षेत्र रे मध्य आमर जो उदारवाद आमे कहि परिबा लिबरालिज्म रो बहुत बड़ रोल अछि आमे कहि परिबा बुझी गले आपण माने क्लियर हे गले विशेषतः यह गणतांत्रिक चिंताधारा रे विकास घटाई प्रभुत्ववाद को विरोध करिछि एही बड़ी भावना जल लक जो तांकर बुक अछि पिला माने याकू मध्य मने करो परीक्षा रे आसी पारे हैला परीक्षा रे आपनकर जेते आपण एक्सप्लेन जेते बड़ करी कि आपण लिखिबे सेते भलो सेते सुंदर मार्क आपण माने पाइबे पूरा क्लियरली लिखिबे पूरा डिस्क्रिप माने पूरा वर्णना करी करी कि लिखिबे आपण जेते बड़ जेते सुंदर करी कि आपण माने लिखि परिबे आपण सेते भलो मार्क पाई परिबे हैला आपनकर सेमिस्टर एग्जाम रे देखो जल लोक को जो तांकर बुक अछि पिला माने देखो एटा लिखाइछि टू ट्रेटाइज ऑन सिविल गवर्नमेंट एटा आपण माने मने रखंतु एई तांकर जो बुकटा मु कहिली टू ट्रेटाइजेस ऑन सिविल गवर्नमेंट हैला आ बेंथाम कर जो अछि देखो पिला माने फ्रैगमेंट ऑन गवर्नमेंट हैला एई बुक गुडा को देखो दीटा बुक एवं आउ कोन आडम स्मिथ को वेल्थ ऑफ नेशन अछि तांकर तीनिटा बुक को तुमे माने मने रखो आ पुस्तक गुडी करे बहुत सुंदर भाबरे गोटे गोटे जिंस वर्णना कराइछि एठी जेमति आपण माने देखि परजंती गवर्नमेंट हमर सिविल गवर्नमेंट केमति कार्य करे तार केमति सब फ्यूचर्स रहिछि सेटा सब लेखाइछि ए जो जन लोक को बुक रे आ बेंथाम को बुक रे भी जो फ्रैगमेंट ऑन गवर्नमेंट अछि सेठी मध्य बहुत सुंदर भाबरे बहुत किछि लेखाइछि आ आडम स्मिथ को जो वेल्थ ऑफ नेशन अछि सेठी मध्य नेशन रो जत्ते गुडी जिंस अछि जत्ते गुडी एलिमेंट्स अछि सब लेखाइछि हैला बेला माने हे गला तबे हमें नेक्स्ट देखिबा देखो देखि हमें मौलिक उपादान गुडी को हमें टिके देखि देबा देखि सेही सेतकी रे ही तुमर सरी जीवो उदारवादटा देखि उदारवाद एटा फर्स्ट सेमिस्टर अछि जते बेले तुमे सेकंड सेमिस्टर को पिला माने जीवो सेते बेले उदारवाद आउ टिके भल कि हमें क्लास करिबा मु वीडियो पोस्ट कर देबी आपण माने देखि नेबे तो देखो मौलिक उपादान बेसिक
एलिमेंट रही आमे ताकू मध्य टिके आलोचना करदबा। व्यक्तिवाद इंडिविजुअलिज्म जदि आमे देखिबा ताले लेखा हिचे एटारे उदारवाद चिंतनर मूल केंद्रबिंदु ही व्यक्तिवाद। बुझिबाकू चेष्टा कर पिला माने उदारवाद चिंतनर मूल केंद्रबिंदु ही व्यक्तिवाद। यह व्यक्तिर स्वाधीनता को अक्षुण्ण रखिबा सह सामाजिक गोष्ठी को विरोध करिथाय। आ मानवीय स्वाधीनता उपरे यह यथेष्ट गुरुत्व प्रदान करिथाय। आ उदारवाद मनुष्यर नैतिक गुणर वृद्धि घटाई स्वतंत्र परिचय सृष्टि करिथाय। ହେଲା କି ପିଲାମାନେ ଏଇ ଯୋଉ ବ୍ୟକ୍ତିବାଦ ମୁଁ କହିଲି ଏ ବ୍ୟକ୍ତିବାଦଟା ମଧ୍ୟ ଏଇ ଉଦାରବାଦ ରେ ବହୁତ ବଡ଼ ଭୂମିକା ନିଭଉଛି। ହେଲା ପିଲାମାନେ ଉଦାରବାଦ ଚିନ୍ତନର ମୂଳ କେନ୍ଦ୍ରବିନ୍ଦୁ ହିଁ ବ୍ୟକ୍ତିବାଦ ବୋଲି ଏଠାରେ ସିଧାସଳଖ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଲେଖା ହେଇଛି। ଦେଇକି ସ୍ୱାଧୀନତା ଆସିଲା ଆମର ଫ୍ରିଡମ ଦେଖିପାରୁଛନ୍ତି ପିଲାମାନେ। ଯୋଉ ସ୍ୱାଧୀନତା ଆମର ରହିଛି ବ୍ୟକ୍ତିର ସ୍ୱାଧୀନତା କ୍ଷେତ୍ରରେ ଏହା ସମାନତା ନ୍ୟାୟ କିମ୍ବା କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ଉପରେ ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ଦେଇଥାଏ। ହେଲା ପିଲାମାନେ ମୁଁ କହିଲି ଯେ ଉଦାରବାଦରେ ସ୍ୱାଧୀନତା ସଂଶ୍ଳିଷ୍ଟ ହେଇଛି ବହୁତ ପରିମାଣରେ। ହେଲା କି ପିଲାମାନେ ଏହା କ'ଣ ନା ଜନ୍ମ ଜାତି ବର୍ଣ୍ଣ ଲିଙ୍ଗ ଅନ୍ୟ କୌଣସି କାରଣରୁ ବ୍ୟକ୍ତି ଓ ବ୍ୟକ୍ତି ମଧ୍ୟରେ କୃତ୍ରିମ ପାର୍ଥକ୍ୟକୁ ଏହା ପ୍ରଶ୍ରୟ ଦିଏ ନାହିଁ। ଆମେ କହିପାରିବା ଏହା କେବେ ହେଲେ ଜନ୍ମ ଜାତି ବର୍ଣ୍ଣ ଲିଙ୍ଗ ନିର୍ବିଶେଷରେ ଏହା ଭିନ୍ନତା ପରିଲକ୍ଷିତ ହେବା ପାଇଁ ଇଏ ଦିଏ ନାହିଁ। ଏଇ ସ୍ୱାଧୀନତାଟା ଏଇ ଉଦାରବାଦ ପକ୍ଷରେ ହେଲା ପିଲାମାନେ ଏହା ସବୁବେଳେ ଏକତା ଆଡ଼କୁ ଏହା ଆମକୁ ପ୍ରଶ୍ରୟ ଦିଏ। ହେଲା ବୁଝିଗଲେ ଆପଣ ମାନେ ଏହାକୁ ଖାତାରେ ଆପଣ ନୋଟ୍ କରନ୍ତୁ। ହେଲା ଯାହାଫଳରେ ପରେ ପଢ଼ିବା ପାଇଁ ବି ଆପଣଙ୍କର ସୁବିଧା ହେବ ନୋଟ୍ ବି ହେଇପାରିବ। ଦେଖ ପିଲାମାନେ ଲାଷ୍ଟ ଆମେ ଦେଖିଦେବା ଗୋଟେ କାରଣ ଅଛି ରିଜନ ଗୋଟେ ଦିଆ ହେଇଛି। ଉଦାରବାଦୀ ମାନେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି ଯେ ପୃଥିବୀର ପ୍ରାକୃତିକ ଗଠନ ଖୁବ୍ ଯୁକ୍ତିଯୁକ୍ତ। ସତ କଥା ଆମର ଯୋଉ ପୃଥିବୀ ଯୋଉ ଗଠନ ହେଇଛି ପ୍ରାକୃତିକ ଜିନିଷକୁ ସବୁ ନେଇକି ନ୍ୟାଚୁରାଲ ଏଲିମେଣ୍ଟସକୁ ନେଇକି ଯେତେ ତିଆରି ହେଇଛି ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି ଉଦାରବାଦୀ ମାନେ ଖୁବ୍ ଯୁକ୍ତିଯୁକ୍ତ ବୋଲି। ଏହା ମଣିଷର ଅଧିକାର ଗୁଡ଼ିକ ଠିକଣ ଭାବେ ସ୍ଥାନିତ କରେ ଏବଂ ଦକ୍ଷତା ବୃଦ୍ଧି ପାଇଁ ପରିବେଶ ଯୋଗାଇ ଦିଏ। ଏହା ମାନବର ପ୍ରଗତି ନିମିତ୍ତ ଆଲୋଚନା ଏବଂ ପର୍ଯ୍ୟାଲୋଚନାକୁ ଅଧିକ ଉତ୍ସାହିତ କରିଥାଏ। ଦେଖ ପିଲାମାନେ ଏଇ ଯୋଉ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଲି ଏଇ ଆମ ଉଦାରବାଦ ଏଇ ଯେତେ ଗୁଡ଼ିଏ ମୁଁ ଅର୍ଥ କହିଲି ଆପଣମାନଙ୍କୁ ମିନିଂ କହିଲି ଏଗୁଡ଼ାକ ସବୁ ଆପଣ ନୋଟ୍ କଲେ ଏବଂ ଏଇ ନୋଟ୍ରୁ ହିଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ବହୁତ ଫାଇଦା ମିଳିବ। ବହୁତରୁ ବହୁତ ଫାଇଦା ମିଳିବ ବୋଲି ମୋର ବିଶ୍ୱାସ ଏବଂ ଆପଣମାନେ ଫାର୍ଷ୍ଟ ସେମିଷ୍ଟାରରେ ବହୁତ ହିଁ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଲେଖିପାରିବେ। ହେଲା ମୁଁ ଗୋଟେ କଥା ଭୁଲିଗଲି ପିଲାମାନେ ଆମର ଯୋଉ ଏଇ ସ୍ୱାଧୀନତା ଏଇ ଯୋଉ ଉଦାରବାଦଟା ଯୋଉ ଆମର ସୃଷ୍ଟି ହେଇଛି ଅରିଜିନ୍ ହେଇଛି ପିଲାମାନେ ସେଇଠି ଯୋଉ ଅରିଜିନ୍ ହେଇଛି ତାର ମଧ୍ୟ ଗୋଟେ ହିଷ୍ଟୋରୀ ଅଛି। ହେଲା ତାର ମଧ୍ୟ ଗୋଟେ ହିଷ୍ଟୋରୀ ଅଛି ଯେତେବେଳେ ପିଲାମାନେ ୟାକୁ ଆଉ ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଏକ୍ସପ୍ଲେନ୍ କରିବା। ଭିଡ଼ିଓ ବହୁତ ଲଙ୍ଗ ହେଇଯାଉଛି ପିଲାମାନେ। ହେଲା ତ ଦେଖନ୍ତୁ ଯେତେ ଗୁଡ଼ିଏ ବି ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଷ୍ଟେପ୍ ବାଇ ଷ୍ଟେପ୍ କହିଲି ତ ଆପଣମାନଙ୍କୁ ବହୁତ ହିଁ ଭିଡ଼ିଓଟା ଭଲ ଲାଗିଥିବ ଏବଂ ଡେ ବାଇ ଡେ ମୁଁ ଆପଣଙ୍କର ଫାର୍ଷ୍ଟ ସେମିଷ୍ଟାରରେ ମୁଁ ଭିଡ଼ିଓ ପ୍ରୋଭାଇଡ଼ କରୁଥିବି। ଏହା ହେଲା ପେପର 1ର ଟପିକ୍ ଏବଂ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପେପର 2ର ଟପିକ୍ ମଧ୍ୟ ପ୍ରୋଭାଇଡ଼ କରିବି। Thanks for watching. Thanks for watching guys. Take care all. Bye bye. ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।